अरे हंसला रे उड़ जा, उड़ जा। अरे हंसला वाली रे चाली, कोई हंसले वाली रे चाली, बुगला री हाली कोनी है। बजाओ ताली एक बार मोहन भाई के लिए। अरे हंसला रे, अरे बोली, बोली। नहीं बेटा, तीर लगता है तो होता है दर्द, और जो भजन पूरा होने तक नाचता है ना, वो होता है मर्द। बायां वे तो भले कणी बैठो और मर्द वो जणे। अरे हंसला रे बोली, बोली, अरे कोयल हीरा रे बोल, अरे कोयल हीरा रे बोली, ये कागलिया री बोली छोड़ी दे। Hello, hello, hello. वाह भाई, पवन भाई, क्या बात है। अरे हंसला रे, अरे बरसे, बरसे, ए मेवड़ीला मझधारी, मेवड़ीला मझधारी, अरे सावणियो रे बरसे। अरे हंसला रे बरसे, बरसे, अरे बादलिया मझधारी, बादलिया मझधारी, मेवड़ीला बरसे मोगेला। अरे हंसला बरसे, बरसे, अरे सावणियो रे मासी कोई, ए सावणिया रे मासी, ए भादरवो बरसे कोनी। अरे हंसला रे, अरे नालो रे नालो, ए पवन भाई रे नालो रे नालो, अरे समुदरिया रे माय, समुदरिया रे माय, ये छिलरिया में नालो छोड़ी। अरे हंसला रे उड़ जा रे उड़ जा, अरे हंसला वाली रे चाली, हंसले वाली रे चाली, बुगला री हाली हंसा कोनी। प्रकाश भाई। जय हो। ए हंसला रे, अरे चुगणो, चुगणो, अरे मोतीड़ा रो रे धूणी, मोतीड़ा रो रे धूणी। भी हमारे बापजी की फौज से सुल्तान जी बिश्नोई, एक बार जोरदार तालियां बजाकर अभिनंदन करें, क्योंकि जोधपुर में बापजी री पहली सत्संग तो बड़ा जी लेन आया था बापजी ने हंगू पहली बार जोधपुर, और पहली सत्संग आने सुल्तान जी रे घरे हुई थी। उण टेम आंणो जन्म भी नहीं हुयोड़ो तो, मतलब जालोर गेट सर्कल पर। एक बार सुल्तान जी बिश्नोई के लिए जोरदार तालियां बजाओ। अरे हंसला रे, अरे उड़ जा रे, उड़ जा, अरे हंसला वाली रे चांदी, हंसला वाली रे चांदी, बुगला री खाली झोली, बुगला री खाली झोली, ये बुगला री खाली झोली।